मीरपुर साकरो रिपोर्ट मोहम्मद अशरफ खास के लिए गोठ गुलाम सिंह भल जी बुनियादी सहूलतुनि खां महरूम। बरसातुनि सबब सख्त मुतासर। मीरपुर साकरो जो एक पुठिते पियल ऐं बुनियादी सहूलतुनि खां मुकमल तौर महरूम गोठ गुलाम सिंह भलज में ताज़ो थियल मुसलसल बरसातुनि तबाही मचाए छॾी आहे। गोठ जो हाल एतिरो ख़राब आहे जो उते कंहिं बि क़िस्म जी सरकारी सहूलत मौजूद न आहे। न रोड, न सिहत जूं सहूलतूं, न तइलीम, न ई पीअण जो साफ़ पाणी जी सहूलत मौजूद आहे। गोठ में मुकमल तबाह थियल घर खुलियल आसमान हेठि ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर। बरसातुनि सबब गोठ जा केतिरा ई घर मुतासिर थिया आहिनि, जिन मां 5 घर मुकमल तौर किरी पट पइजी विया आहिनि। उहे घर ग़रीब पोरियतनि जा हुआ जेके अॻु ई ग़रीब ऐं बेरोज़गारी जो शिकार हुआ। मुतासिर थियल माण्हुनि में मिठू भलज, बशीर भलज, नवीद भलज, कयूम भलज, शेर मोहम्मद भलज शामिल आहिनि, जिन जा घर मुकमल किरी पिया आहिनि। हाणे उहे ख़ानदान पंहिंजे बचड़नि समेत खुलियल आसमान हेठि बग़ैर के छित जे ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। मुतासिरीन जो चवणु आहे त असां अॻु ई ग़रीब पोरियत हुआसीं, हाणे रहण लाइ छित बि न रही। बचड़नि खे खुले आसमान हेठि रहणो पवे थो। न रोज़गार आहे, न का सहायता आहे। मक़ामी माण्हुनि, समाजी कारकुननि ऐं ॻोठाणनि पारां ज़िले इंतिज़ामिया, ठट्रो ऐं सिंध हुकूमत खां परज़ोर मुतालबो कयो आहे त उन्हनि बेवस लाचार मुतासिर ख़ानदान लाइ फौरी तौर ते मालियाती सहायता फ़राहम कई वञे त जीअं उहे आर्ज़ी तौर जीअण जहिड़ी ज़िंदगी गुज़ारे सघनि। उन सां गॾु समाजी तंज़ीमुनि, फ़िलाई अदारनि ऐं इंसानी दोस्त अदारनि खे पिणु अपील कई वई आहे त उहो इंसानी हमदर्दीअ जे बुनियाद ते अॻिते अची मुतासिर ख़ानदान जी मदद कनि। गोठ गुलाम सिंह भलज जो ही इंसानी अलमियो रुगो मक़ामी न पर मजमूई तौर ते हुकूमती लापरवाही ऐं वसीलनि जी अण बराबरी जो अकास आहे। जेकॾहिं फौरी क़दम न खयां विया त इंसानी बहरान जनम वठी सघे थो, जंहिं जा असर डिघे मुदे ताईं ॻोठ जे ग़रीबनि खे भोगणा पवंदा।